तेज किडनी स्टोन दर्द, 5 मिनट में राहत। किडनी में पत्थर कैल्शियम, यूरिक एसिड, स्ट्रोवाइट अवुरी सिस्टीन के जमाव से दुर्लभ मामला में बनेला। किडनी में पत्थर से दर्द तब होखेला जब पत्थर पेशाब के भीतरी से बाहर निकले खाती चलेला। अवुरी बहुत तेज दर्दनाक अवुरी असहज हो सकता। घर में कुछ उपाय के इस्तेमाल से यह दर्द से राहत मिल सकेला। एक हीट कंप्रेशन, गर्म पानी के थैली भा गर्म पानी से भरल बोतल के इस्तेमाल से दर्द वाला जगह पर 10 से 20 मिनट तक हीट कंप्रेशन लगावे से मांसपेशी के आराम मिल सकता, अवुरी दर्द से राहत मिल सकता। 2. किडनी बीन्स, राजमा, शोरबा। किडनी बीन्स से बनल शोरबा कई बेर पियला से किडनी में पथरी खत्म होखे में मदद मिल सकता, अवुरी किडनी में पथरी से होखे वाला दर्द से राहत मिल सकता। 3. जड़ी बूटी के चाय। हर्बल चाय में अदरक भा दालचीनी डाल के पियला से मांसपेशियन के ऐंठन के शांत करे में मदद मिल सकेला, आ किडनी में पत्थर के दर्द कम हो सकेला। 4. एप्सम नमक से नहाए के काम। नहात घड़ी शरीर के एप्सम नमक में 30 मिनट तक भिगोवे से दर्द से राहत मिले में मदद मिल सकता। 5. हाइड्रेटेड रहला। नींबू के पानी, संतरा के रस चाहे क्रैनबेरी के रस समेत बहुत पानी पियला से पत्थर के नरम करे में मदद मिलेला, अवुरी पेशाब के माध्यम से शरीर से बाहर निकले में आसानी होखेला। ध्यान राखी कि रौरा पर्याप्त पानी पी या साफ पेशाब करी। अगर पेशाब के रंग गहरे रंग के छाया में बदलत देखत बानी तब पानी पिए के आह्वान बा। जब भी किडनी में पत्थर के चलते तेज दर्द महसूस होखे तय उपाय के आजमा के देखी।